उमापति महादेव की जय। आज भगवान सेन जी महाराज करोड़ों नाम में एक ही नाम हे, करोड़ों शब्द में रामायण के माध्यम से करोड़ शब्द हे राम के नाम, लेकिन एक ही नाम हे ना, हे ना? का नाम ल लीस? एक ठो राम ल छोड़। ये अनेक राम हे। का सुग्रीव के मितान राम हरे, कि जामवंत के संग में गिस ते राम हरे, कि दशरथ के राम हरे, कि कैकेयी के राम हरे, कि सुमित्रा के राम हरे, कि लक्ष्मण के भाई राम हरे, कि शत्रुघ्न के भाई राम हरे, कि लक्ष्मण के भाई राम हरे। लेकिन ये संसार में जो हनुमान जी महाराज भक्ति के पूजा अर्चना करथे, का ओ राम हरे? नहीं। भगवान शिव जी राम के नाम अपन जो हृदय में वास करथे, वही राम ला चुने के प्रयास करे। काबर कि रामचरित सित कोटि महा, लिए महेश जिय जानी, कि इसके हृदय में मोर शिव जी महाराज, ओखर इसके नाम प्रसाद शंभु अविनाशी, सा जो मंगल मंगल अमंगल मंगल राशि। भगवान शिव जी के जो राशि हो, वो अमंगल रहिसे, अउ राम के नाम के ओखर जीवन में मंगल आगे। आज के दिन याद करो, अउ वो दिन, वो साल के दिन घलो याद करो, हमन अइसे बेरा, अइसे बेरा, अइसे जगह म बइठे रहिन, हे नी? हम याद बोलो सियावर रामचंद्र भगवान की। आज जगह जगह रात जैसे विकार भगवान में हो गई। भगवान शिव जी महाराज एक कि शुक संतान सुखदेव जी, सुखदेव जी कोन हरे? भागवत के माध्यम से सुने बर मिलथे नी, कथा के राजा कोला सुनाए रहे हो? परीक्षित ला। हाँ, राजा परीक्षित ला कथा सुनाए। वो सुखदेव जी महाराज काखर लिए, धुंधकारी के लिए। हाँ, धुंधकारी को। त महाराज, एक नंबर घंटी बजाथे महाराज, बोलो सियावर रामचंद्र की जय। तो भगवान शिव जी महाराज ये की तो समय तुलसीदास जी महाराज तुलना करिस सुखदेव, हे ना, सुखदेव। अउ सुखदेव के साथ साथ में किहिस कि सनकादिक, हे ना, सनकादिक कोन हे? सनक, सनकादिक, ये सात जन हे मानस पुत्र हरे, जेन ह माँ शक्ति के जो पिंड रहिस, जेला रक्षा करे बर ओमन गे रहिस, ओला भी ये राम के नाम से आराध्य शक्ति मिलिस हे, जेला शिव जी की आदि शक्ति, जेला सती के नाम से जनम लिस हे, जेकर दक्ष राज रहिस हे, तेखर 84 झन बेटी रहिस हे, अउ 84 झन सबले बड़े माता सती रहिस हे, जेन प्रेम विवाह में, प्रेम संबंध में भगवान शिव जी से अर्चना के माध्यम से कई हजार वर्ष के तपस्या के फल माता सती ला मिले रहिस हे। माता सती कि शिव ही पति होना चाहिए, अन्यथा संसार में कोई नहीं होना चाहिए। तो माता सती भगवान शिव जी की पूजा करे, ओकरे आराधना करे, ओकरे भक्ति करे, ओकरे उपासना करे, भगवान जी हर दिन मनाए के प्रयास करे। ओखर बाद माता सती नारद जी महाराज उपदेश दिस कि बेटी, ठीक हे, लेकिन ओकरो नियम होथे कहीं कहीं, हे ना? जैसे भगवान जी के आराधना भक्ति करे, कई चीज के आयोजन के पान फूल चढ़ाए लगथे, नरियर चढ़ाए लगथे, अगरबत्ती जलाथे, अउ दोनों ठन हाथ जोड़ के भगवान के आन देखाए लगथे कि जोड़े हे कि नहीं हे, हे ना? हमन के ठन अंगठी जोड़थन भगवान के आगू में से? 10 नगरी जोड़थन, है ना? हाँ, पूरे वही 10 ही नगरी। हमर में 60 नगरी। भगवान के हाथ में आठ नगरी जोड़ी हन और आठों नगरी के आठों दिशाओं में नाम में एक ठन घोड़ा अर्पित करथन। जे भगवान कह देथे कि अंगूठा हे, साक्षी हे, ये देवी देवता हे, एखर बिना काम नहीं चले, है ना? तो यही प्रकार के आज नारद जी की भी नाम बताए गिस, जो मानस पुत्र के नाम से जाने जाथे। सुखदेव परीक्षित की भी कथा बताए गिस। तो सुखदेव और परीक्षित मात्र नाम ही आधार हमारे जीवन में 7 दिन की मृत्यु, 7 दिन की कथा सुनी से नहीं होती। आप मन जानो, जब पीछे तक नाम पड़े लिस, है ना? काबर के अगले जन्म में मोर परिवार ला जला रहे थे, घर से ऐसे के। आज यही बात ला धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे गोस्वामी तुलसीदास जी महाराज उदाहरण दे दे के राम कैसा हे, राम कोन हे, ये बात ला बताए के प्रयास करथे। तो आइए नीचे भजन में गोस्वामी तुलसीदास जी महाराज भजन के बात करथे। बोलो सेवा रामचंद्र भगवान की। मानो जिंदगी भर माया थे। भाई दोस्त बन समझे। फिर बखत पड़ते बोलो सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की। सही, सही। हाथ उठा, पकड़, पकड़, पकड़। मैं बोले, अगर आपके हाथ से उठाओ, उठाओ। बजाए, बजाए, पकड़, पकड़, पकड़। कंधा, कंधा। परेशानी के घर के देखते, देखते। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। अउ काली, काली। शाकंभरी जयंती हे काली। सही में कहिए, सही में जयंती। आय? आय? बहुत कहा था, आय की, आय की। अउ छेरछेरा ना, छेरा। हैं? हैं? त मुरई खान खान के लाहू काली हे, लाहू हे ना? चढ़ाव नहीं देता हूँ शाकंभरी माता में। हाँ, अउ छेरछेरा घलो हरे हमर किसान मन के सबसे पहिली तिहार हरे, फसल तिहार। जानथो नी, छेरछेरा के दान करे ले घर में धन बढ़, धन बढ़। हव, हव। कोनो महाराज ला पूछो, कोन महाराज ला पूछो? इही महाराज, इही महाराज। हे नी? कोनो महाराज ला मत पूछो, इही महाराज ला पूछो। घर में धन बढ़थे कि नहीं बढ़े? जतका छेरछेरा नाचे ला आही ना, कपाट ला मत दू। हव, सब झन ला एक एक टोपली दूहू। हाँ महाराज, बने कहाथस, कहाथस। महाराज के चश्मा एक नंबर हे गा। महाराज के चश्मा देखे, देखे, बात से एक ठे बीमारी आ रहिस हे, आप मन जानत हो। काय बीमारी आ रहिस हे? आई फ्लू। हे नी? फ्लू नहीं कहा था, आई फ्लू मतलब बीमारी, मतलब बीमारी। त हमर मन के जो रामायण लगातार चलते रहिथे, चलते रहिथे, त भैया लगे, त भैया, मैं नहीं बात, मैं नहीं बात करे। त आ जाबो इसी की, जाबो इसी की, ऋषि काली, ऋषि काली, ठीक है, ऐसे, ऐसे, तब पहुंचे, त हमर मन के कार्यक्रम लगातार चालू है, मात्र काली जी खाली लोहारा खाली से, छोटी कार्यक्रम, त हमन ह ये शायद पांचवा या छठवां मंच हरे नवधा के हिसाब से, हिसाब से छठी, छठी हवे लगातार, लगातार। त हमन ह तीर में नहीं से रामायण, रामायण, काय गाँव, काय गाँव, बम्बई, बम्बई। तो बबई के दिन ना मैं हा घर ले आए, अपने गाँव खोलवा हरे, इखर गाँव नुझर पर हरे, इखर गाँव रक्से हरे, बबई में लगे से छठी कार्यक्रम, ये पीला बत्ती वाले के है ना, है ना, रक्से। दिखत ना मन पीला बत्ती साथ में लेके चलथे, लेकिन पहिली बारे में। तो बीमारी आ रहिस हे, हर कोई जानत हे, मुझे चश्मा लगा, बड़ भी दिक्कत अउ परेशानी हो रहिस हे, ऐसे हो रहिस हे, वो चश्मा लगा, मन चश्मा लगा। अउ जेखर आई फ्लू आए, तो बीमारी आहे, तेने मन चश्मा लगा, मन चश्मा, जेखर में बीमारी है, तो बेचारा चश्मा लगा ले, चश्मा लगा ले, जेखर आँखी कमजोर है, वो आदमी ये मन चश्मा निकाल, चश्मा नहीं करे, अतेक जड़ दुआरी, अतेक जड़ दी, अतेक जड़, वो खिड़की घलो खुश रहे, घलो रे बेचारा दुआरी के। हे नी? नानचुन गड्ढा बड़े जगह दिखे, मड़ियाए, मड़ियाए रेंगे, इतना दिक्कत अउ परेशानी बढ़ गे, जेखर आँखी कमजोर, जे चश्मा लगात रहिसे, ते मन ला त मैं घर ले आएंव, धनगांव चौक में आए, ते गांव होटल हवे, होटल हवे, उहाँ भजिया इतना जबरदस्त खुशबू आइस नहीं, भजिया नहीं आए ना, है ना, खुशबू आइस। त मैं खाए बर गेंव, बोले, "भैया, गरम गरम भजिया लगा दे।" एक प्लेट ऐसे के ना, तीन चार झन भजिया खात रहे। भजिया, ते मन हा भजिया अउ चटनी धर के भाग गे, मोला समझ में नहीं, भगत भगत काबर हे। ओखर बाद वो आखिरी में नान वाले बैठे, देखो दाई हो दे। ओखर माई चुटे ये नान चुनी ना। तो वो आदमी कहे, "भैया, ते मोरे सन बैठबे, मोरे सन बैठबे," कहिके वो नहीं बैठिस, अपन ढोलक ला बोहिस मुड़ी में और टिड़िंग, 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 टिड़िंग भाग गे। हाँ, बैठबे नहीं करिस मोर सन। मैं कहेंव, "कारण का हे भाई बैठे के?" त मैं अपन चश्मा लगा रहे ना, करिया चश्मा घर ले आया, किरा ले घुसर जही अइसे कहिके, तो निकाल के देखाएंव, "देख ले, एको ठक कुछ नहीं है," अइसे कहिके, "न मोर आँखी म अतकी कन चिपरी नहीं आहे, न मोर आँखी लाल नहीं, मोर मुड़ी पिरात नहीं, पिरात नहीं।" त आप मन जानथो छत्तीसगढ़ी में काय कबो झाई होला? बीमारी ला काय कबो छत्तीसगढ़ी में, काय कबो आई फ्लू ला? हाँ, तोर आँखी आहे। हाँ, तुमन ला नहीं कहत हों। छत्तीसगढ़ी में काय कबो? तोर आँखी आहे, तेने सत कबो ना, तोर आँखी आहे। हिंदी में काय कबो? बने ढंग के गुरुजी कर चल देते हैं। छत्तीसगढ़ी में तोर आँखी आहे, हिंदी में आँख आना, इंग्लिश में आई फ्लू, मराठी में काय कबो? हम खुदे नहीं जाना, नहीं जाना। त हम घर गेन, हमर घर डोकरी दाई मरे के लइक होगे, पर मरे नहीं भई, जियत हे। हम घर गेन, हमर डोकरी दाई मरे के लइक होगे, मरे नहीं हे, जियत हे। बाप रे, डोकरी ल कहेंव, "दाई, ते कखरो सन मत बैठबे, डोकरी ढाल नहीं मन सन हे, घरे में रह रे, आई फ्लू आहे, आई फ्लू आहे, आई फ्लू आहे, आई फ्लू आहे।" गजब में डोकरी किहिस, "काखर दाई फूल गे रे?" हौ, काखर दाई फूल गे, काखर दाई, काखरो दाई नहीं फूल, ते फूल बिना डोकरी, तब पता चलही के ना, त डोकरी कहे, "मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ, मत जाबे डोकरी, फूल जाबे के।" बोलो सियावर रामचंद्र भगवान की। आइए, नीचे भजन में गोस्वामी तुलसीदास जी महाराज। मेरे भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम। मेरे भारत का बच्चा, बच्चा, जय जय श्री राम। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जेकर जेकर दो हाथ, तेकर दो हाथ ला ऊपर कर दो, जेकर एक हाथ, तेन एक हाथ ला ऊपर कर दो, जेकर हाथ नहीं, तेन गोड़ ला ऊपर मत, तेन गोड़ ला ऊपर मत। तो जम्मो झन से निवेदन, जेकर दो ठो हाथ हे, तेन दो हाथ ला ऊपर कर दो। एक बार सबसे निवेदन। ये बात। और सुंदर मीठे मीठे ताली के साथ जयकारा लगा। बोल, बोल, राजा रामचंद्र की, उमापति महादेव की। अब अतेक झन बैठे हो, फिर भी जयकारा में कमी लगत हे, का पाए, का पाए? वैसे भी जम्मो झन खा पी के बैठे ही हो। एक काम करथन जी, पारी लगाथन, पारी लगाथन, जेन हमर भैया मन एक डहर रही, हमर दीदी मन एक डहर रही, और जेकर जयकारा सबसे ज्यादा लगी, ओला हमर डहर। ज्यादा रुपया तो नहीं दे सकन, गरीब आदमी हे। 100 रुपया दे दे, सच्ची में दे दे, ठीक हे? ए मजीरा ल दे दो। चल, ठीक हे। आप सब तैयार हो? तैयार हो? तैयार नहीं? तैयार नहीं? हाँ, आप सब तैयार हो, जानते हो, परिचित हो। हमर जो सरकार, वो महिला मन ला आरक्षित करे, है ना? हर काम में महिला मन ला आरक्षित करे। राशन कार्ड में देखबे, त नाम आगे मरत हे, तेकर सेती हमला चाउर मिलथे। खाता, तो सर्वप्रथम दीदी मन जयकारा लगाही, ओकर बाद भैया मन जयकारा लगाही। अउ जेकर टीम के जयकारा देथे, ओला हमर डहर ले 100 रुपया दे जाही, भैया के डहर ले मजीरा घलो कहाथे। तो दीदी मन से निवेदन हे, जोरदार ताली के साथ। पहले हाथ ऊपर कर लो, इसमें थोड़ा दे दो, बोलते बोलते पैसा कौड़ी। हाँ, चलो, दीदी, बस ना। बोल राजा रामचंद्र की, उमापति महादेव की। अब देखो भैया, नारी मन के पारी तो होगे, अब नरवा मन के पारी हे, ठीक हे? अगर हम लोग खाली चीज तो अंदर है, जयकारा लगा। भैया मन बर एक बात बोलना, भैया मन, कि हम भी किसी से कम नहीं, हम भी किसी से कम नहीं, भले हमर जनसंख्या में दम नहीं। तो जतेक भी भैया हे, ओकर मन से निवेदन, सुंदर मीठे मीठे ताली के साथ जयकारा लगाओ। बोल राजा रामचंद्र।